भैया लोग नमस्कार। हम हैं राजेश्वर मधुकर। आज हम रउरी पान के गुड़हल के बारे में जानकारी देवे आयल बानी कि गुड़हल हमरे खातिर कितना ज़रूरी होला। लेकिन ओकरी पहले रउरी पान से एगो विनती, अगर आज ले रउरी पान हमारी चैनल सब्सक्राइब नहीं खींचा कैले तो सब्सक्राइब करी। अपने भोजपुरिया भाई के चैनल है, गीत गौनई के तो तमाम कार्यक्रम आवेलें और रउरी पान देखी लें। लेकिन हम अब मेहनत करके अपने भोजपुरिया भाई लोगन खातिर बनाई लें स्वास्थ्य से संबंधित कार्यक्रम। कहाँ से कि जब देहिया निरोग रही, जब आदमी निरोग रही, तब वो गीत गौनई तब ठीक लगी। ये वजह से हम यह कामना करी लें कि रउरी पान सेहत के साथी कार्यक्रम देखी आ देख के ओकर लाभ उठाई आ नीके रही। ये वजह से रउरी पान से एगो निवेदन कि आज ले हमार चैनल अगर सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई, लाइक करी, कमेंट बॉक्स में जाके अपन कमेंट ज़रूर दें ताकि हम कार्यक्रम के और बढ़िया बना सकीलें। तो चलिए शुरू करत बानी ये कार्यक्रम। गुड़हल के फूल के इस्तेमाल वैसे तो पूजा में अधिक देखल जाला, लेकिन आयुर्वेद में गुड़हल के फूल आ पतई के इस्तेमाल औषधीय रूप में कइल जाला। एकर अनेक फायदा के बारे में सब लोग के जानकारी बा। कुछ गांव घर में भी लोग जानेला। रउआ से बताई कि एमे आयरन, विटामिन, एंटीऑक्सीडेंट के गुण होला जौन चेहरा के झुर्री, मुहासा, दाग धब्बा के ठीक कैले में बहुत कारगर होला। ई रउरी त्वचा के भी चमकदार बनावेला, जौने वजह से आदमी त सुंदर लागेला। अगर एकरे पतई के उबाल के और उबलल पतई के पीस के शहद के साथ मिला के चेहरा पर लगावल जा तो चेहरा चमके लागेला। खाली चमकबे नहीं करला बल्कि जौन ओमे कहीं रूखापन भी छुपल छुपावल होला ओके ही दूर कर देला। सर्दी खांसी में तो फायदेमंद है। सर्दी खांसी भइले पर गुड़हल के पतई के अगर चाय बना के पियल जा तो बहुत फायदा करेला। ई तुलसी से भी ज़्यादा फायदा करेला, सूजन दूर करेला। गुड़हल के पतई के इस्तेमाल कैले से और ओके पीस के ऊपर छाप दिहल जा, कहीं अगर कहीं घाव लागल होखे चाहे फोड़ा फुंसी होखे। एकरी अलावा सिर दर्द के परेशानी में भी ये बहुत फायदा करला। सिर दर्द से मुक्ति दिलावेला। तिल के तेल में अगर एकरे फूले के पका के कपारे पर धइल जा तो कपार बथले से भी मुक्ति मिलेला आ बड़ा फायदा होला। एकरे अलावा खूबसूरत बनावे खातिर एकरे पतई आई देखत नहीं, ये फूल कितना बढ़िया लागता। ये फूलवा के ये पतैया के दोनों के पीस के अगर शहद में मिला के होठे पर लगावल जा तो होठ बड़ा खूबसूरत होला। यही देखत नहीं है कली यही तरह। तब चलें आज के सफ़र के यहाँ ख़त्म करत तनी यही जानकारी के साथ। कामना करत बानी कि रउरी पान एक अपनाई स्वस्थ रहीं। यह कामना बा कि नीके रहीं, स्वस्थ रहीं, सकुशल रहीं। अपने दोस्त राजेश्वर मधुकर के आज्ञा दें। नमस्कार।